राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें आखेआ जे साइबर अपराध ते जलवायु परिवर्तन मानव अधिकारें लेई नमें खतरे न। उ'नें बरोबर डिजिटल वातावरण दा अधिकारें दी रक्षा ते सभनें दे सम्मान लेई कीता आह्वान। संसद च सत्ता पक्ष ते विपक्ष बश्कार बक्ख-बक्ख मुद्दें उप्पर होए दे हंगामे दे बाद दौनें सदनें गी दिन भरा लेई कीता गेआ स्थगित। मुक्खमंत्री होरें जम्मू कश्मीर दे औद्योगिक सैक्टर गी परतियै शुरू करने आस्तै सरकार आसेआ हर चाल्ली दी सहायता दित्ते जाने गी पक्का कीता। आखेआ, आर्थिक तरक्की आस्तै सैलसफा ते सांस्कृतिक विरासत उप्पर दित्ता जाग ध्यान। ते कृषि मंत्री होरें आखेआ जे पूरा पराता कृषि विकास प्रोग्राम करसानें आस्तै वरदान सिद्ध होआ'रदा ऐ ते जम्मू कश्मीर च कृषि खेतर च इस कन्नै होआ'रदी ऐ क्रांति। नमस्कार, डोगरी खबरें च तुं'दा स्वागत। हून खबरां विस्तार कन्नै। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें सभनें गी बरोबर डिजिटल वातावरण यकीनी बनाने दे म्हत्तव उप्पर जोर भरेआ ऐ, जिस कन्नै सारें दे अधिकारें ते सम्मान दी राक्खी होंदी ऐ। अज्ज नमीं दिल्ली च राष्ट्री मानवाधिकार आयोग आसेआ आयोजित मानवाधिकार दिवस प्रोग्राम च संबोधित करदे होई राष्ट्रपति होरें आखेआ जे साइबर अपराध ते जलवायु परिवर्तन मानवाधिकारें आस्तै नमियां चुनौतियां न। उ'नें आखेआ जे डिजिटल दौर बदलाव आह्ला ऐ, पर एह्दे कन्नै गै साइबर अपराध, डीप फेक, कुसै दे निजीता कन्नै सरबंधत मुद्दें ते गुमराह करने आह्लियां जानकारियां फैलाना बी शुरू होई गेआ ऐ। राष्ट्रपति होरें आखेआ जे भारत गरीबी ते भुखमरी खत्म करने ते नौजुआनें गी बरोबर मौके उपलब्ध कराने आह्लियां नीतियां लागू करियै पूरी दुनिया च अपनी शानदार मिसाल पेश करा'रदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत दी प्राचीन सभ्यता आह्ली विरासत पिछले 5000 ब'रें दी ऐ, जिन्नै समाज च हमदर्दी, हिरख प्रेम ते हर कुसै कन्नै जुड़ाऽ आह्ली भावना ते मुल्लें गी बनाई रखे दा ऐ। ये उल्लेखनीय है कि बुनियादी आवश्यकताओं के प्रावधान को अधिकारों के रूप में देखा जाता है। इस नई सोच का एक बेहतरीन उदाहरण है स्वच्छ भारत मिशन, जो स्वच्छता को एक बुनियादी अधिकार के रूप में मैं देखता हूँ। इस वर्ष 19 नवंबर को विश्व शौचालय दिवस पर भारत ने एक अभियान शुरू किया, हमारा शौचालय हमारा सम्मान। नीति आयोग दे सदस्य डाक्टर वी के पाल होरें आखेआ जे सरकार मानसिक सेह्त गी लेइयै इक नमां मानसिक सेह्त अभियान शुरू करने उप्पर कम्म करा'रदी ऐ। अज्ज दपैह्री नमीं दिल्ली च राष्ट्री मानवाधिकार कमीशन आसेआ मानसिक सेह्त उप्पर आधारित इक राष्ट्री सम्मेलन गी संबोधित करदे होई डाक्टर पाल होरें आखेआ जे इस सरबंधा च मंत्रियें, नीति आयोग ते हितधारकें गी बश्कार चर्चा चला'रदी ऐ। उ'नें आखेआ जे खरी सेह्त च हर माह्नू दा अधिकार ऐ। संसद दे दौनें सदनें च अज्ज बी गतिरोध बने दा रेहा, जेह्दे कारण लोकसभा ते राज्यसभा दी कार्रवाई गी दिन भरा लेई स्थगित करना पेआ। इस हफ्ते च दूआ ध्याड़ा ऐ जिसलै सदन च सत्ता पक्ष ते विपक्ष आसेआ इक दूए उप्पर आरोप प्रत्यारोप लाए गे। संसद दे दौनें सदनें च सत्ता पक्ष ने कांग्रेस दे नेताएं उप्पर दोश लाया जे उ'नें अमरीका दी इक प्रमुख फाउंडेशन कन्नै रलियै मुल्खा दी इज्जत उप्पर बट्टा लाने दी कोशश कीती। दूई बक्खी विरोधी धड़ें भारत दे इक प्रमुख कारोबारी घराने खलाफ कथित तौर उप्पर रिश्वतखोरी दे आरोप बी लाए। संसदी मामलें दे केंद्री मंत्री किरण रिजिजू होरें संसद दी कार्रवाई सुचारू तरीके कन्नै चलन देने दे म्हत्तव पर जोर पांदे होई सांसदें गी आखेआ जे ओह् चर्चा ते बैह्स उप्पर ध्यान देन। मंत्री होरें जोर देइयै सरकार संसद दी कार्रवाई खरी चाल्ली चलाने दी तांघ रखदी ऐ ते एह्दे लेई सभनें धड़ें आसेआ सैह्योग कीते जाने दी लोड़ ऐ। मंत्री होरें आखेआ जे जिस चाल्ली संसद च मौजूदा सत्र दौरान गतिरोध बने दा ऐ ते केईं सांसद, जिंदे च समाजवादी पार्टी, तृणमूल कांग्रेस ते कांग्रेस दे सांसद बी शामल न, उ'नें संसद च अर्थपूर्ण बैह्स कीते जाने दी मंशा जताई ऐ। उआं उ'नें कांग्रेस नेता राहुल गांधी हुंदी निंदेआ करदे होई आखेआ जे ओह् संसदीय लोकतंत्र च खुशबा यकीन नेईं रखदे न। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होरें रूस दे उंदे हमरुतबा आंद्रे बेलसोव होरें भारत रूस अंतर सरकार आयोग दी 21मीं बैठक दी अज्ज मास्को च सह प्रधानता करदे न। एह् आयोग दौनें देशें बश्कार फौज ते फौजी तकनीकी साथ सैह्योग बारै बनाया गेदा ऐ। इस दौरान दौनें नेता रक्षा, फौज ते फौज बश्कार तालमेल ते औद्योगिक सैह्योग बारै केईं भांति दे रिश्ते उप्पर तफसीली चर्चा करङन। एह्दे अलावा एह् नेता दबक्खी हितें कन्नै जुड़े दे मौजूदा इलाकाई ते कुल संसारी मुद्दे उप्पर बी अपने विचार सांझा करङन। एह्दे शा पैह्ले अज्ज रक्षा मंत्री होरें मास्को च अनाम फौजियें गी श्रद्धांजलि दित्ती। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें मकामी उद्योगें गी मजूदा चुनौतियें दा सामना करने लेई हर चाल्ली दे समर्थन देने लेई सरकार दी प्रतिबद्धता गी पक्का कीता ऐ। जम्मू उद्योग ते बपार मंडल आसेआ लोआए गेदे इक कार्यक्रम च बोलदे होई मुक्खमंत्री होरें इस गल्ला गी मन्नेआ जे जम्मू कश्मीर च उद्योगें गी केई चुनौतियें दा सामना करना पवा 'रदा ऐ ते आखेआ जे इ'नें चुनौतियें थमां पार पाने लेई उद्योगें दी मदद करना सरकार दी जिम्मेदारी ऐ। इस मौके पर उपमुक्खमंत्री सुरेंद्र कुमार चौधरी होर बी मौजूद हे। मुक्खमंत्री उमर अब्दुल्ला होरें सैलसफा बारै गल्ल करदे होई आखेआ जे हर ब'रे 1 करोड़ शा मते श्रद्धालु माता वैष्णो देवी औंदे न ते जेकर इंदे शा 15% बी होरनें सैलानी थाह्रें पर जान तां एह्दा जम्मू कश्मीर दी अर्थव्यवस्था उप्पर बड़ा खरा असर पौग। इस मौके पर उ'नें भविक्ख च जम्मू ते कश्मीर बश्कार दरबार मूव परतियै शुरू करने दा बी भरोसा जताया। टेक अप करनी होंगी, मेहरबानी करके मुझे दे दीजिएगा, क्योंकि 20-21 को जैसलमेर में मीटिंग है, एक तो प्री बजट डिस्कशंस की और उसके बाद जीएसटी काउंसिल की। तो इन दोनों इश्यूज को लेके जो भी मुद्दे आप चाहते हैं कि वहाँ फाइनेंस मिनिस्टर साहिबा के सामने हम उठाएं, मेहरबानी करके एक नोट मुझे और वैद्य साहब को आप दे दीजिए, ताकि उन एक एक इशू को हम वहाँ गवर्नमेंट ऑफ इंडिया के साथ टेक अप करें और उनसे हम कुछ हासिल कर सकें। राई-बाई पैदावार, ग्रामीण विकास ते पंचायती राज मंत्री जावेद अहमद डार होरें आखेआ जे राई-बाई दे पूरे पराते विकास लेई शुरू कीते गेदे कार्यक्रम कन्नै जम्मू कश्मीर दे कृषि क्षेत्र च मती क्रांति आई ऐ। शेरे कश्मीर कृषि विज्ञान ते तकनीकी विश्वविद्यालय कश्मीर च राई-बाई बारै नवाचार आह्ले इक सम्मेलन गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे एह् कार्यक्रम जम्मू कश्मीर दे करसानें लेई इक बड्डी राहत ते फायदे आह्ला साबत होआ ऐ। इस कार्यक्रम दौरान कृषि विश्वविद्यालय, उद्योग ते सरकार थमां प्रतिनिधि मौजूद हे, जिनें जम्मू कश्मीर च आधुनिक कृषि, स्टार्टअप ते कारोबार सरबंधी नमियें काडें बारै सोच विचार कीता। है ना हमको। ये यूनिवर्सिटी बनाने के लिए अच्छी बात है कि इंस्टीट्यूशन में एक जो हेड करें, उसकी कॉन्फिडेंस होनी चाहिए और अपने सब्जेक्ट पे होल्ड होना चाहिए। और साथ साथ जो हुआ कि बाकी फैकल्टी मेंबर्स यहाँ पर है, जो रिसर्चर्स है, जिन्होंने इस इवेंट में अपना रोल निभाया है, मैं सबको मुबारकबाद देना चाहता हूँ। खजाना मंत्री निर्मला सीतारमण होरें आखेआ ऐ जे अगले 3 ब'रें दौरान 2 लक्ख बीमा सखी जां बीमा एजेंट नियुक्त करना सरकार दी योजना ऐ। पानीपत च बीमा सखी योजना गी शुरू कीते जाने सरबंधी इक कार्यक्रम गी संबोधित करदे होई उ'नें दस्सेआ जे इस ब'रे 25,000 बीमा सखी लाइयां जाङन। खजाना मंत्री होरें आखेआ जे हर महिला बीमा एजेंट गी पैह्ले ब'रे दौरान 7000 रपेऽ स्टाइफन दित्ता जाग, जिसलै के दूए ब'रे म्हीने पिच्छे 6000 ते त्रीए ब'रे म्हीने पिच्छे 5000 रपेऽ दा स्टाइफन दित्ता जाग। शैह्री ते घरें कोठें सरबंधी मामलें दे मंत्री मनोहर लाल होरें अज्ज आखेआ जे देश च शैह्रीकरण मती तौले होआ करदा ऐ ते जेह्ड़ा मुल्खा च 35% तोड़ी पुज्जी गेआ ऐ। नमीं दिल्ली च पत्रकारें गी संबोधित करदे होई उ'नें आखेआ जे सरकार गी मेद ऐ जे औने आह्ले ब'रे दौरान 40 शा 50% तोड़ी पुज्जी जाग। उ'नें आखेआ जे शैह्रीकरण च बाद्धे कन्नै शैह्री ढांचे दे म्हत्तव गी बाद्धा होआ ऐ। मंत्री होरें दस्सेआ जे प्रधानमंत्री आवास योजना 2.0 दा मकसद शैह्री थाह्रें 1 करोड़ घर बनाना ऐ। उ'नें दस्सेआ जे पैह्ले चरण च 6 थमां 7% घर आवंटित कीते जाङन, जेह्ड़े तकरीबन 7 लक्ख घर बनदे न। मंत्री होरें आखेआ जे सरकार मंग गी बलगने दे बजाए इ'नें घरें गी बनाने ते मंजूरी देने उप्पर ध्यान देग, की जे इं'दे घरें दे विकास लेई समें लगदा ऐ। डीसी पुंछ विकास कुंडल होरें जिले च जल जीवन मिशन दी समीक्षा करदे होई इस म्हीने दे मुक्कने तोड़ी 20 बाद्धू स्कीमें गी पूरा करने दे निर्देश दित्ते। एह्दे अलावा उ'नें जिले च बकाया स्कीमें गी मार्च 2025 तोड़ी पूरा करी लैता जाने लेई बी आखेआ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्लबात करदे होई डिप्टी कमिशनर होरें जल जीवन मिशन तैह्त जिले च कीते जा करदे कम्में बारै होर मती जानकारी दित्ती। हमने शुरू की है, उनमें से 30 स्कीमों पे काम पूरा हो गया है। इन स्कीमों को अच्छे से चलाने के लिए, इनमें प्रगति तेज़ी से करने के लिए हमने आज यहाँ पे एसई साहब जो हैं, एक्सईएन साहब हैं, बिजली की एक्सईएन हैं और ग्राउंड वाटर के जो एम्प्लॉयज़ हैं, उनके साथ एक जॉइंट मीटिंग की है और हमने नए टारगेट सेट किए हैं ताकि 31 दिसंबर तक हम और 20 स्कीमों को कंप्लीट करें और 31 मार्च तक हम पूरी स्कीमों को ख़त्म कर दें। साफ-सफाई गी मान-सम्मान ते मनुक्खी अधिकारें कन्नै जोड़ते होई 'हमारा शौचालय हमारा सम्मान' मुहिम अज्ज मनुक्खी अधिकारें दे दिन उप्पर संपन्न होई गेई। त्र'ऊं हफ्तें दी एह् मुहिम 19 नवंबर गी विश्व शौचालय दिवस दे उप्पर शुरू होई ही, जेह्दा मकसद साफ-सफाई गी भारत च सभनें तबकें च प्रमुखता देना ते इसी सांझे मान-सम्मान ते जिम्मेदारी कन्नै जोड़ना हा। मंत्रालय ने इस सरबंधा च आखेआ जे मनुक्खी अधिकारें दे दिवस उप्पर इस मुहिम दा मुक्कना साफ-सफाई दी समाजिक जिम्मेदारी दे केंद्र च आंदा ऐ, जेह्दे कन्नै मान-सम्मान, सुरक्षा ते बरोबरी गी यकीनी बनाया जाग, टकोह्दा करियै महिलाएं ते कमजोर तबकें च। सरकार ने अज्ज आखेआ जे पूरे देशै च 2015 दे मकाबले 2023 च तपेदिक दे मामले च 21.4 फीसद दी कमी आई ऐ। राज्यसभा च इक लिखित परते च केंद्री सेह्त ते परिवार कल्याण राज्य मंत्री अनुप्रिया पटेल होरें आखेआ जे पिछले 8 ब'रें च टीबी दे कारण होने आह्लियां मौतां प्रति 1 लक्ख दे पिच्छे 28 दे मकाबले 22 मौतां प्रति लक्ख दर्ज कीतियां गेइयां न। सुश्री पटेल होरें एह् बी दस्सेआ जे 2015 ब'रे च 237 प्रति लक्ख दे मकाबले 2023 च मरीजें दी गिनतरी 195 प्रति लक्ख दे स्हाबे घटी गेई ऐ। राश्ट्री सेह्त मिशन दे तैह्त टीबी गी देश थमां खत्म करने आह्ला नेशनल टीबी एलिमिनेशन प्रोग्राम चलाया जा'रदा ऐ। इस प्रोग्राम तैह्त भारत गी टीबी थमां मुक्त करने दियां केईं म्हत्तव आह्लियां कोशशां कीतियां जा'रदियां न। स्मार्ट इंडिया हैकाथान 2024 दे सतमें संस्करण दा ग्रैंड फिनाले कल मुल्खा दे बक्ख-बक्ख 51 केंद्रें च शुरू होग। केंद्री शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान होर वर्चुअल तरीके कन्नै एह्दा उद्घाटन करङन। देश भरै थमां 1300 शा मते विद्यार्थी इस ग्रैंड फिनाले च हिस्सा लैङन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इ'नेंगी संबोधित करङन ते कन्नै गै कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें ग्रैंड फिनाले दौरान युवा नवाचारकें कन्नै गल्लबात बी करङन। भारत सरकार दे शिक्षा विभाग दी इक पैह्ल दे तौर उप्पर कला ते संगीत दे क्षेत्रें च विद्यार्थियें दे हुनर गी तलाशने आस्तै जम्मू दे सर्किट हाउस कन्वेंशन सेंटर च समग्र शिक्षा विभाग जम्मू कश्मीर आसेआ यूटी सतह दा कला उत्सव प्रतियोगिता 2024-25 दा आयोजन कीता गेआ। कठुआ जिले ने कला वर्गें चा दो पैह्लियां थाह्रां हासल कीतियां। हायर सकैंडरी स्कूल परोल दे जतिन ने सौरभ ने कथावाचन च, जिसलै के सेंट जेवियर कान्वेंट स्कूल कठुआ दी शिवांशी ठाकुर ने विजुअल आर्ट्स च जित्त हासल कीती। एह् जेत्तू अगले म्हीने होने आह्ली राश्ट्री सतह दी प्रतियोगिता च हिस्सा लैङन। अब यूटी लेवल में हमारे टोटल 20 डिस्ट्रिक्ट हैं, तो 20 में से छह जो थे वो वहां पे सिलेक्ट हुए उसके लिए यूटी लेवल पे, और छह में से दो हमारे कठुआ के। बहुत बड़ी अचीवमेंट है कि हमारे बच्चे जो हैं आज नेशनल लेवल पे जो प्रोग्राम भोपाल में होगा तो वहां पे पार्टिसिपेट करने के लिए जाएंगे। हम प्रोग्राम के लिए गए थे, कला उत्सव के लिए जम्मू यूटी लेवल में, उधर से हम फर्स्ट आए हैं स्टोरी टेलिंग में। हमारे लिए बहुत खुशी की बात है। और हमारे जो सर हैं जितेंद्र सेठी जी, वो हमें बहुत सपोर्ट करते हैं। हमने चार लेवल पार किए हैं कला उत्सव में। यूनियन पब्लिक सर्विस कमीशन ने 2024 ब'रे दे सिविल सेवाएं दे मुक्ख मतेहाने दे नतीजें दा ऐलान करी दित्ता ऐ। एह्दे च कामयाब होने आह्ले मेदवार हून भारती प्रशासनिक सेवा, भारती विदेश सेवा, भारती पुलस सेवा ते होरनें केंद्री सेवाएं च शामल होइयै इंटरव्यू ते पर्सनैलिटी टैस्ट च शामल होङन। इ'नें मतेहानें लेई तरीखें दा ऐलान मगरा कीता जाग। मुक्ख परीक्षाएं दे नतीजे बारै जानकारी कमीशन दी आधिकारिक वैबसाइट थमां हासल कीती जाई सकदी ऐ। पुंछ ते रजौरी जिलें गी शोपियां कन्नै जोड़ने आह्ली ऐतिहासिक मुगल शिड़क बर्फबारी कारण 2 दिन बंद रौह्ने मगरा गड्डियें दी आओजाई लेई फ्ही खोह्ल्ली दित्ती गेई ऐ। दूरदर्शन समाचार कन्नै गल्ल करदे होई डीएसपी ट्रैफिक शिव कुमार होरें इस बारै जानकारी दिंदे होई आखेआ जे इसलै एह् शिड़क इक बक्खी दा ट्रैफिक लेई खोह्ल्ली दित्ती गेई ऐ। शिक्षा मंत्री दे निर्देश मुजब ते कड़ाके दी ठंड करी घाटी ते जम्मू डिवीजन दे सर्द इलाकें च अज्ज थमां सर्दियें दियां छुट्टियां शुरू होई गेइयां न। इस बारै शिक्षा मंत्री सकीना इत्तू हुंदे आसेआ फैसला लैता गेआ हा। कश्मीर डिवीजन दे कन्नै-कन्नै जम्मू डिवीजन दे बनिहाल ते रामबन दे किश इलाकें च बी पंजमीं जमात तोड़ी छुट्टियां अज्जै थमां लेइयै 28 फरवरी 2025 तगर कीतियां गेइयां न। बनिहाल दे जेडईओ जमशीद खान होरें एह् जानकारी दित्ती। ताईं इ'यां गै छेमीं थमां 12मीं जमात तोड़ी स्याले दियां छुट्टियां इस म्हीने दी 16 तरीक गी शुरू होङन ते 28 फरवरी गी खत्म होङन। उ'नें अग्गें आखेआ जे अध्यापकें गी निर्देश दित्ते गे न जे ओह् छुट्टियें दौरान विद्यार्थियें गी ऑनलाइन सहायता दिंदे रौह्न। उ'नें माता-पिता गी 16 दिसंबर तोड़ी उ'नें विद्यार्थियें अगली जमात च दाखला कराई लैने लेई आखेआ, जिंदे नमें सैशन तैह्त मतेहानें दे बाद नतीजे बी घोशित होई चुके दे न। 12वीं क्लास तक 16 दिसंबर से छुट्टियां होने जा रही हैं। गवर्नमेंट ने ये बच्चों के लिए जो है वो टीचर्स अवेलेबल, ऑनलाइन भी कोई गाइडेंस है या कोई बच्चों का यानी एडमिशन वगैरह है। इस दफा आपने देखा कि गवर्नमेंट ने जो है पूरा सेशन जो है वो चेंज किया हुआ है। उधमपुर जिले दी चनैनी तसील दे तंधार ग्रां दे करसानें सरकार दे सबूरे कृषि विकास कार्यक्रम दे तैह्त स्थापत कीते गेदे घट्ट लागत आह्ले पाली हाउस दी बदौलत अपनी पैदावार च बाद्धा दर्ज कीता ऐ। खेतीबाड़ी बक्खी इस चाल्ली दा क्रांतिकारी नजरिया तंधार ग्रां दे लोकें गी सशक्त बना'रदा ऐ। करसान गी 1,99,000 रपेऽ दी भारी सब्सिडी देइयै सरकार ने 22,14,000 पाली हाउसें दी स्थापना कीती ऐ। इस पैह्ल कन्नै अजीत सिंह जनेह् लौह्के करसान गी उन्नत कृषि तकनीक उपलब्ध कराइयै सशक्त बनाया जा'रदा ऐ। तंधार दे अजीत सिंह ने आखेआ जे भारत सरकार आसेआ हर ब'रे बीएं ते जैविक हैल आस्तै 6000 रपेऽ दित्ते जा'रदे न। उ'नें आखेआ जे पैह्लें खेती खु'ल्ले च होंदी ही, जिसलै कि हून घट्ट लागत आह्ले पाली हाउसें च खेती कीती जा'रदी ऐ। उ'नें अग्गें आखेआ जे हून अस मौसमी ते बेमौसमी दौनें चाल्ली दियां फसलां राह्ने च सक्षम न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। नमस्कार।